बाजोड़ जे इलाइक़े झमझोला में धमाको, अॻूणे सेनेटर हिदायतुल्ला समेत 3 ॼणा मारिजी विया। डीएसपी बख्त मुनीर जो चवणु आहे त अॻूणे सेनेटर जी गाॾी खे निशानो बनायो वियो। धमाको रिमोट कंट्रोल ज़रिए कयो वियो। शंघाई सहकारी तंजीम जे इजलास में शिरकत लाइ काज़ाकिस्तान पहुतल वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी रूसी सदर व्लादिमीर पुतिन सां मुलाक़ात। आस्ताना शहर में थियल मुलाक़ात में ॿिन्ही अॻवाननि पारां ॿितरफ़ा लाॻापनि खे हथी ॾियण ऐं वापारी सहकार वधाइण ते ॻाल्हियूं। रूसी सदर इलेक्शन में कामयाबी ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ खे वाधायूं ॾिनियूं। वज़ीर आज़म चयो त पाकिस्तान रूस सां डिघे मुदे वारा लाॻापा ऐं वापार चाहे थो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी ताजिक सदर काहिर रसूलज़ादा सां मुलाक़ात। गॾियल दिलचस्पी जे समूरनि शोबनि में ॿितरफ़े सहकार खे हथी ॾियण ते इत्मीनान जो इज़हार। वज़ीर आज़म जी ताजिक सदर खे कराची बंदरगाह ते वापार जी दावत। शहबाज शरीफ जो चवणु आहे त ॿिन्ही मुल्कनि में स्ट्रेटेजिक भाईवार जा मुआहिदा लाॻापनि में तारीख़ी संगे मेल आहिनि। लाॻापनि सां इक़्तिसादी शोबनि में सहकार खे हथी मिलंदी। सदर आसिफ अली ज़रदारी सां सिंध जे घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार जी मुलाक़ात। सिंध जे घरू वज़ीर सदर आसिफ अली ज़रदारी खे कच्चे में हलंदड़ ऑपरेशन बाबति ब्रीफिंग ॾिनी। अमन अमान लाइ पुलिस ऐं सिक्योरिटी इदारनि में बहितर कोऑर्डिनेशन पैदा कई वञे। शहरनि जी जान व माल जी हिफ़ाज़त लाइ हर मुमकिन क़दम खंया वञनि। सदर जी सूबाई घरू वज़ीर खे हिदायत। कराची में तालीम खाते ऐं एहतजाज कंदड़ एनसीएसटी उस्तादनि में ॻाल्हियूं कामयाब। अमलदार समरी खणी धरणे वारे हंधि पहुची विया। तालीम खाते जे अमलदारनि पारां ख़ातिरी कराइण खां पोइ उस्तादनि सिंध असेंबली ॿाहिरां हयल धरणो ख़त्म करे छॾियो। उस्तादनि जी समरीअ ते सही करे छॾी आहे। पको करण लाइ वॾे वज़ीर ॾांहुं समरी उमाणी वेंदी। तालीम खातो उस्तादनि मुस्तक़िलीअ लाइ कराची प्रेस क्लब खां रैली कढी सिंध असेंबली ॿाहिरां धरणो हयो। IMF बिजली जी क़ीमतुनि में वधीक इज़ाफ़े जो मुतालबो करे छॾियो। वर्चुअल ॻाल्हि ॿोल दौरान IMF खे गैस जी क़ीमत में इज़ाफ़े जे क़दमनि ते ब्रीफिंग ॾिनी वई। IMF हिकु भेरो ॿीहर बिजली जी क़ीमतुनि में घटि 5 रुपया वाध जी घुर करे छॾी। नए कर्ज़ प्रोग्राम ते मक़बराई हलंदड़ महीने जी आख़िर ताईं थियण जो इम्कान। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में जबरदस्त तेज़ी। इंडेक्स 80,000 जी नई बुलंद तरीन सतह ते पहुची वियो। गुज़िरे ॾींहुं बि कारोबारी दिहाड़े ते 100 इंडेक्स में 728 पॉइंट्स जी वाध थी ऐं कारोबार जी पुॼाणीअ ते इंडेक्स 79,552 पॉइंट्स ते बंदि थियो। अॼु बि कारोबार जी शुरूआत सां ई 100 इंडेक्स में 460 पॉइंट्स जी वाध। 100 इंडेक्स 80,094 पॉइंट्स ते पहुची वियो। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमर जे लाॻापियल अमलदारनि खे रेड लाइन जी लाच 2 बायोगैस ऐं डीपूस ते जारी कम में तेज़ी आणण जी हिदायत। शर्जील इनाम मेमर जी सदारत हेठि येलो लाइन ऐं रेड लाइन BRT बाबति धार इजलास। सूबाई वज़ीर पारां कम जी अॻभराई जांचण लाइ समूरनि स्टेक होल्डर्स खे रोज़ानो जी बुनियाद ते रिपोर्ट ॾियण जी हिदायत। शर्जील इनाम मेमर चयो आहे त BRTs मंसूबा जल्द खां जल्द मुकमल करणु हुकूमत जी अवलिन तर्जन में शामिल आहिनि। ॾींहं राति धारदार शिफ्ट में कम करे BRTs खे जल्द मुकमल कयो वञे। सिंध हाई कोर्ट पारां इम्कानी बरसातुनि जे इंतज़ामनि बाबति दरख़्वास्त ते चीफ सेक्रेटरी ऐं सेक्रेटरी आपाशी खां जवाब तलब। हिन साल बि मुख़्तलिफ़ इदारनि पारां मामूल खां वधीक बरसातुनि जी अॻकथी कई वई आहे। बरसातुनि ऐं ॿोॾि जी सूरतहाल खे मुंहुं ॾियण लाइ कयल इंतज़ामनि ते वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमतुनि खां रिपोर्ट तलब कई वञे। दरख़्वास्त गुज़ार जी इस्तदा अदालत लाॻापियल धुरियुनि खां 15 जुलाई ताईं जवाब तलब करे वरितो। इस्लामाबाद जी आपारा थाणे ते दाख़िल केस मां PTI बानी समेत समूरा जवाबदार बरी। शाह महमूद कुरैशी, शेख रशीद, असद केसर ऐं ॿिया केस मां बरी थी विया। जुडिशियल मैजिस्ट्रेट यासिर महमूद जी अदालत जे महफ़ूज़ थियल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। PTI बानी समेत ॿियनि ते इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले ख़िलाफ़ एहतिजाज ते केस दाख़िल कयो हो। कराची में शहीद साफ़ी नसरुल्लाह गडानी जे कातिलनि जी गिरफ़्तारीअ लाइ वारसनि ऐं सहाफ़ियुनि पारां
शहीद जी अमर जी अगवानी में सीएम हाउस आॾो धरणो। साफ़िन जे एहतिजाजी रैली के पीआईडीसी चौक वट रुकावटूं लगाए रोकियो वियो। पुलिस वज़ीर आला गेट के कंटेनर्स रखी बंद करे छॾियो। पुलिस जी वॾी नफ़री वज़ीर आला हाउस अॻियां जंजीर ठाहे बीठल। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त पुलिस कातिलनि खे गिरफ़्तार करण में नाकाम थी चुकी आहे। कंदकोट भरिसां पुलिस चेक पोस्ट ते धाड़ेलनि जे हमले में शहीद थियल एहलकारनि जी जनाज़े निमाज़ अदा। शहीद अला ॾिनो सब्ज़ोई ऐं निसार अहमद कलोड़ो जी जनाज़े निमाज़ में डिप्टी कमिश्नर एसएसपी ऐं रेंजर्स जे विंग कमांडर समेत पुलिस रेंजर्स अमलदारनि ऐं शेयरनि जी शिरकत। पुलिस जे दस्ते शहीद एहलकारनि खे सलाम पेश कई। दादर पुलिस चेक पोस्ट ते धाड़ेलनि जे हमले में 2 पुलिस एहलकार शहीद ऐं 2 ज़ख़्मी थिया। पुलिस मुक़ाबले में हिकु ॾोहारी मारण जी बि दावा कई वई। वॾे वज़ीर पारां कंदकोट में पुलिस चेक पोस्ट ते धाड़ेलनि जे हमले जी मज़ामत। आईजी सिंध खां वाक़े जी इंक्वायरी रिपोर्ट तलब। ॾोहारनि ख़िलाफ़ ऑपरेशन तेज़ करण जी हिदायत। मुराद अली शाह जो चवणु आहे त हुकूमत पुलिस एहलकारनि जी क़ुर्बानीनि खे विसारे नथी सघे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में धार वाक़िअनि में औरतुनि समेत 3 ॼणा क़त्ल। ओबावड़ो भरिसां कार इल्ज़ाम हेठि पुट हथां माउ क़त्ल थी वई। जवाबदार बंदूक जा फायर करे पंहिंजी बिगी माउ खे रुबीना मज़ारी खे क़त्ल करण बाद फरार थी वियो। डेरकी भरिसां नडली पुल लॻ गुरगेश बिरादरीअ जे 2 धुरनि में छेड़ो। फायरिंग में नौजवान क़त्ल। पुलिस मामूली ॻाल्हि त झेड़े में अल्ताफ गुरगेज खे मारे छॾियो। जवाबदार जी गिरफ़्तारी लाइ छापा हया पिया वञनि। ॾखण वेझो ॻोठ फतेह मोहम्मद शहर में नौजवान ज़ाइशा खे गोलियुनि जो ख़ाज बणायो वियो।